नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, 12 अगस्त को छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान के कुरुक्षेत्र पिक्चर रिलीज हो गे। ये पिक्चर के बड़ा सुग्घर सुग्घर कमेंट आवत हे। तो संगवारी हो, ये पिक्चर के कहानी का कुछ हे, पिक्चर में अउ का कुछ होथे, ये जम्मो बात ला मैं आज अपन वीडियो के जरिए आप मन ला बताहूँ। ये पिक्चर के कहानी दो भाई के ऊपर आधारित हे, जेमा में से एक झन गुंडा मन से लड़त लड़त मर जाथे। ये दौरान के सीन गौकिन संगवारी, आप मन के आँखी म आंसू आ जाही। पिक्चर म करण खान के अलावा दिलेश साहू के भी धांसू एक्शन आप मन ला देखे बर मिलही। तो संगवारी हो, ये पिक्चर म करण खान आप मन ला हंसाही घलोक, रुलाही घलोक, अउ संगे संग मया के सुग्घर कहानी घलोक ये पिक्चर म आप मन ला देखे बर मिलही। पिक्चर म एक्शन के संगे संग कॉमेडी भी जबरदस्त हे। करण खान अपन एक्टिंग के दम म लोगन मन ला हंसाए के कोशिश करे हे, अउ एक्शन सीन से दिल जीत लेही। एखर अलावा इमोशनल सीन भी आप मन ला रोवा दिही। संगे संग दिलेश साहू के धांसू एक्शन भी लोगन मन के दिल म छाप छोड़त हवय। ये पिक्चर के जम्मो गाना सुपर डुपर हिट हे। पिक्चर के म्यूजिक भी बॉलीवुड सिनेमा जैसे एकदम धांसू हे। यही वजह हे कि ये पिक्चर के जम्मो गाना यूट्यूब म धमाल मचात हेवे। बॉलीवुड के अजय देवगन के सिंघम गाना तो आप मन कई बार सुने होहू, देखे होहू। अब छत्तीसगढ़ के सिंघम यानी बड़का भैया के गाना अउ कुरुक्षेत्र पिक्चर के टाइटल सॉन्ग आप मन के दिल म राज करही। गाना जोश से भरपूर हे अउ सुन के रोम रोम खड़े हो जाही। एखर अलावा फिल्म म करण खान अउ दिलेश साहू, जोन दोनों ये पिक्चर म भाई हावय, दोनों के मया के सुग्घर कहानी भी ये पिक्चर म आप मन ला देखे बर मिलही। तो संगवारी हो, बिल्कुल समय निकाल के ये पिक्चर ला देखे बर सिनेमा हॉल पहुँचू अउ अपन मया दुलार कुरुक्षेत्र पिक्चर ला देहू। तो संगवारी हो, एक ठन अउ बात मैं आप मन ला बतात हूँ कि कुरुक्षेत्र पिक्चर के अभी ये पहला भाग हे, दूसरा भाग भी एखर घोषणा हो चुके हे। अब जल्द ही दूसरा भाग के पिक्चर की शूटिंग भी शुरू होही अउ एखर जो भी अपडेट मोला मिलही, मैं बिल्कुल अपन वीडियो के जरिए आप मन ला अपडेट करते रहूँ। त संगवारी हो, ये पिक्चर पूरा फुल पैसा वसूल हे। ये छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन जोन ये पिक्चर ला देख चुके हे, वो थिएटर से बाहर निकले के बाद कहत हवे। तो संगवारी हो, मोर वीडियो में अगर आप मन नवा हो तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करू, मोर साथ जुड़ू अउ छत्तीसगढ़ के अवैया नवा फिल्म के बारे में गोठ बात करबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।